प्रिया ये का कहता हो? अब तू चुपचाप बैठल बाड़ू। बोलत काहे नहीं को? रंजित सही कहत बाड़न विक्रम, हम इनकरा से शादी करे जात बानी, ओही के न्योता देवाइल बानी। काल हमने के मंगनी ह। अरे वाह, अरे जब प्रिया ये करा शादी करे कुमार के नाटक हमरा शादी करे कइले। अखिया के सामने के हुआ तो अकेले जाई, अखिया के सामने के हुआ तो अकेले जाई, जियते जी जान इतना दर्द हमके दे जाई, अखिया के सामने के हुआ तो अकेले जाई। रिकॉर्डिंग बॉय रंगोली स्टूडियो में सेनो लेके दौड़ले हमरे नाम के पीछे और मेहंदी तेरे जैबे के नाम का। हया दो के बाद आजकल के लइकिन पर के भरोसा करे, तुहरा जैसन लइकी पर केहू कैसे मरी, दोसरा के नाम मेहंदी हाथ में रच जाई, अखिया के सामने के हुआ तो अकेले जाई, अखिया के सामने के हुआ तो अकेले जाई। रिकॉर्डिंग बॉय रंगोली स्टूडियो में एक बात जानना, इस धरती पर हमरा सिवाय तू के हुआ और के नहीं को हो सका, ना होगा जब हम के हुआ और के। राम प्यारे के जाने भइलू का बताई हो, राज प्रेमी तोहरा याद में मरी जाई हो, पिंजरा के छोड़ के, पिंजरा के छोड़ के अब चिड़ैया पराई हो जाई, अखिया के सामने के हुआ तो अकेले जाई, अखिया के सामने के हुआ तो अकेले जाई, जियते जी जान